जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सब कइसे हव? सब बने बने हव ना? आशा करत हों कि आप मन बने बने हव अउ हमन भी बने बने हन। तो संगवारी, सुबह के टाइम हे अउ हम सब नहा ले हन। आज तीज अउ एमन ला मैं अभी नाश्ता करात हों। अब पूरा बिस्तर इस्तर सब मैं धूप में रखे हों, काबर कि बरसात में थोड़ा हो गइस ना नमी नमी से, त मैं धूप में रख दे हूँ थोड़ा से। अउ मोर बेटी कहत रहिस हे 2 दिन से कि डोनट बना, त आज मैं बनात हों डोनट। त आज तीज हे, त मैं कहें बना लेत हों। तो मैं ओकर बर ले ले हों मैदा अउ चीनी, ओला पीस ले हों मिक्सर जार में, अउ इनो, दही अउ तेल ले ले हों संगवारी हो। तो ये ह 2 कप हे मैदा हे, मैदा आटा 2 नहीं, मतलब 1.5 कप हे, ज़्यादा नहीं बनात हों, 1.5 कप हे। पहली बार बनात हों, बनत हे कि नहीं, तेकर ले मिस इतने। तो 1 कप में 1.5 कप ले ले हों, अउ ये दे थोड़ा से 1 कप थोड़ा से कम हे, तो चीनी, पाउडर वाला चीनी हे, ते पीस ले हों, अउ मैं डाल देथों तेल, जो खाथन तेल वाला तेल संगवारी हो। अब मैं एला अच्छा से मिला लेथों सबला, तेल वेल सब अच्छा से मिल जाही। थोड़ा से मुट्ठी बंधा देथे ना, तब अच्छा रथे। अउ ओती मोर बेटी मदद करत हवे, एक हाथ मोबाइल पकड़े बनत नहीं हे। अब मोला अच्छा से मिला लेथों संगवारी हो। अब देख सकत हो, अच्छा से मुट्ठी बंधात हे, उसने बस चाहिए हे। अउ एमे डाल देथों मैं हर इनो, तो पूरा 1 पाउच इनो डाल दे हों संगवारी हो मैं हा। अब इनो डाले के बाद भी अच्छा से एला मिलाना हे, सब के मिल जाए इनो हा। अब एक कप में ले ले हों 10 रुपये के दही, त ये दही ला डालत हों, घर वाला दही तो नहीं, खरीदे वाला हे, ज़्यादा खट्टा नहीं होना चाहिए, लेकिन ये खट्टा वाला दही नो आए। जितना जरूरत पड़ही उतने डालहूँ। तो डाल के मिला लेथों अच्छा से, एक डो बना लेथों मैं हा। थोड़ा सी ढीला रही, ज़्यादा टाइट नहीं रहना हे एला, सॉफ्ट रही डो हे अगर। तो ये देख सकत हो संगवारी हो, अच्छा से बन गे। एला मैं 10-15 मिनट बर रख देथों। अउ 10-15 मिनट हो गिस संगवारी हो। अब एला मैं खोल लेथों, देख लो अच्छा से सेट हो गे हे, फूल गे हे, जितना फूलना रहिस उतना। अब एला मैं रोटी जैसे बना लेथों, थोड़ा से मोटा बनाना हे, पतला ही नहीं बनाना हे। तो एला मैं लोई लेके रोटी का आकार बेल लेथों। तो ये देख सकत हो संगवारी हो, बेलत हों। अउ ये मोटा रहना चाहिए, ज़्यादा पतला नहीं, मोटा में अच्छा से दिखी डोनट जैसे। तो मैं बनाए हों, थोड़ा से पतला ही बना ली हों मैं हा, लेकिन थोड़ा से अपन मोटा बना ली हा। अगर पसंद आही संगवारी हो तो आप मन भी जरूर बना के देखियो। अब मैं कप में एला गोल आकार में काटत हों, मोर करा कुछ नहीं है, कप बोलथों गिलास में। अउ ये ले लो बीच के जो काटे के ते जो दवाई वाला रथे डिब्बा, सिरप वाला, छोटे बच्चे मन के, तेमन के वाला है, तो अच्छे से धो ले हों। अउ बीच ला कटिंग करे हों तो देख सकत हो अच्छा से बनिस हवे। ओकर शेप ह अच्छा लगत हे डोनट जैसे। ये थोड़ा से पतला हो गे संगवारी मोर से, काबर कि मैं पहली बार बनात हों। तो आप मन बनात हो तो थोड़ा से मोटा रखिया, मोर से पतला हो गिस हे। अउ ये दूसरा ला भी वैसे बनात हों, ओला रख दे हन। अब एला भी बना लेथों थोड़ा से। तो ये ह संगवारी ऊपर से थोड़ा से मोटा हवे, वो थोड़ा पतला हो गइस हे, तो भी से अच्छा से बनिस हे, बनाए हों तो। अब एला भी ऐसे काट लेथों मैं ह। तो देखे में बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो, खाए में भी बहुत ही अच्छा लगथे। बच्चा मन ला तो बहुत ही पसंद आथे। मोर बेटी ला बहुत देख के बोलथे कि डोनट बना, डोनट बना करके, मतलब मोबाइल में देखे रहिस हे तेकर ले। तो हमन कभी खाए नहीं रहेन, बस पहली बार बनाए हों। अउ ये खाए हे तो बहुत, मतलब वो बहुत मांग मांग के खात रहिस हे। अउ ये हा अउ अच्छे से बनिस हे, तो ज़्यादा मोटा हवे। तो सबो ला इसने बना ले हों संगवारी हो। अब एला हमला बनाए के बाद तेल में एला फ्राई करना हवे। तो ये देख सकत हो, सब अच्छा से बन गिस हवे, सब ला बना ले हों। अब एती तेल भी गरम करके रखे हूँ संगवारी हो। अब तेल भी गरम हो गइस हवे। अब एमे सब ला डालत जाबो थोड़ा थोड़ा करके, जितना आ जाही तितना। तो सब ला एला फ्राई करके निकाल लेना, अच्छे से पका लेना है संगवारी तेल में। तो ज़्यादा आंच में नहीं पकाना है, थोड़ा से, नहीं तो जल जाही। अउ एला पलटा पलटा के अच्छा से एला पकाना है, कलर आत तक संगवारी, अच्छा से लाल कलर। ये खाए में तो बहुत ही अच्छा लगत है संगवारी हो, तो प्लीज आप मन जरूर बना के देखियो। और अच्छा से पका लेना है पलटा पलटा के। ये छोटे वाला पहली बना के देखे रहे संगवारी, तो नहीं बनत रहिसे, फिर मेहा बनाए हों एला गिलास में। तो ये पक गइसे, अब मैं सब ला निकाल लेत हों। तो ये देख सकत, सब ला निकल गइसे। अब मैं दूसरा ला भी बना लेत हों, इसमें डाल देत हों। एहू ला अच्छे से फ्राई करके निकाल ले हूँ। और एला भी अच्छे से पलट पलट के पकाना है। अब ये देख सकत हो संगवारी हो, सब बन के तैयार हो गइसे। अब मैं सब प्लेट में रख ले हूँ। अब एकर ऊपर में थोड़ा से डेकोरेट कर देथन अच्छा दिखे बर। अइसने भी खाए भी बहुत अच्छा लगथे। एकर बच्चा मन कुछ ऊपर में रख दे, अच्छा से खाथे। त ये थोड़ा से हवे अलग से, त एमे में जो चीनी वाला पाउडर रहिसे संगवारी हो, तेला ऊपर में छिड़क देत हों, तो देखे में अच्छा लगथे। अउ ये थोड़ा से अउ हे, तेला मैं चॉकलेट ले रहे मंच, तेला घोल ले हों पानी में करके, ओला अच्छे से घोल बना ले हों, पिघला ले हों संगवारी हो। तेकर बाद ये डोनट ला ओही में डुबा डुबा के करत जाहूँ। ते कटोरी में रखा हे अउ ओमे में डुबा डुबा के रख लेत हों। एक साइड ला डुबाना है संगवारी, दोनों साइड नहीं, बस एक साइड ला। तो देखे में भी अच्छा लगथे। अब बच्चा मन तो चॉकलेट बहुत ही पसंद है, हमर बेटी ला तो ज़्यादा ही पसंद हवे। तो मैं सब ला डुबा के रख ले हूँ संगवारी। तो ये देख सकत हो, देखे बहुत ही अच्छा लगत हे। तो मोर वीडियो पसंद आई संगवारी तो प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब करे झन भुलाहो। जो नया संगवारी आई है संगवारी तो आप मन भी सब्सक्राइब जरूर कर देहो। फिर मिलत हन, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।